तेन दू ठन उठाव, नहीं हे तेन दूध भात। हाँ, हाथ उठा मौसी। दोनों हाथ उठा, चलो हाथ उठा। जे हाथ उठाही तेला भगवान उठाही। जय जय श्री राम। तो अब उठे, हाथ उठाय ल केहे हंव, वो उठे ल नहीं केहे हंव। श्री शिवाय नमस्तुभ्यं हर हर महादेव। अब खाल्हे रख दो, चल ठीक है। अब पहली शुरू में हनुमान जी महाराज ला प्रणाम करत हूँ, काबर साक्षात तो देखे नहीं हन ददा, पर आज साक्षात आपके दर्शन हो गए। एक बार हनुमान जी के जयकारा हो जाए, बोलो हनुमंत लाल महाराज की जय। आवो आप मन के बीच में हमर जय सिद्धेश्वर मानस परिवार देवर तिल्दा खरोरा जिला रायपुर के डहार ले जम्मो सुनैया दाई दीदी भाई बहिनी मन ला, टाइम पास नहीं करो, डायरेक्ट प्रसंग में लेगथों। मोर किस्मत जाग गे बेटी, जेन आप मन के अतेक बड़ भव्य मंच में हमर जैसे भोकवा मन ल बइठारे हो। रंग परिस न ढंग परिस, 1 घंटा ल तंग करिस। प्रसंग भी मिले, तेन ह दाई मन के प्रसंग मिले बेटी। माता सबरी, मौसी मोर कोती ल देख ना, अइसे देखे के लइक तो नहीं हो। नहीं गा? भाई, कई झन मन झांकी के धोखा म आए हो। हमर करा झांकी नहीं है दाई, हमन खुदे झांकथन। तुमन हमन ला झांकव, हमन तुमन ला झांकबो। अब हम राक्षस ले का कम दिखत हन, कइसे बड़ दाई? हमर ऊपर दुर्गा ल बइठारही त भैंसासुर ले कम नहीं दिखंव मैं। ऐसे भी करिया मुड़ी बिलवा, साउथ के गुंडा कस दिखथंव मैं, है नहीं? त मोर कोती ल देखो, आओ प्रसंग डायरेक्ट ले अलवा जलवा बोले के प्रयास करत हन दाई, छत्तीसगढ़ी भाखा में बोलथन। हमर मन के बोली गवई बजई ले कोई विशेष बड़े कलाकार तो नोहन, लोकल कलाकार अन। हाँ। हमर मन के गलती होही तेल क्षमा मत करू। इही आशा के साथ ले चलत हन रामचरित मानस के अरण्य कांड तृतीय सोपान। ए हा, कंदमूल फल सुरसा अति। प्रिय राम कहो आनि हो रामा। ए हा, प्रेम सहित प्रभु खाए हो रामा। बारंबार बखानी हो रामा। माता सबरी हा, देखो ओकर नाम ला पढ़ मौसी, सबरी। हाँ, पढ़ ना भैया, सबरी। अउ उल्टा ल पढ़, उल्टा पढ़ ओला, रिवर्स। सबरी ला उल्टा पढ़बे दीदी, त रिवर्स होथे। सबरी के भक्ति में वो ताकत रहिस मोर दुलौरिन बहिनी हो, वो ताकत रहिस हे बड़े भैया हो, कि भगवान ला रिवर्स होना पड़िस, रिवर्स होना पड़िस, लौटना पड़िस। कई झन मन कथे माता सबरी ला सिकन्नीन बिन्नीन। काकर बेटी हे जानथस वो भागवती? राजा सबर, आदिवासी महाराज, सबर देश, तेकर बेटी सबरी। हाँ। अतका झन बइठे तेल पूछथंव वो, हाँ। कोन हा अपन शादी में खुश नहीं रहे तेल बताओ। पहिली सैलून चल दे रहे हो। नहीं, शादी हे तो ब्यूटी पार्लर अच्छा चमकना हे किस, हैं? अब माता सबरी ह बलि, जेल हमन पशु ल बलि देथन, तेकर विरोध करिस। वो राजा के बेटी, ओकर शादी होवइया रहिस हे। त आदिवासी समाज में ना बहिनी, बरतिया मन ला मांस भक्षण करा। हाँ। त ओकर मन बर, बरतिया मन बर भेड़, बकरी सब बांधे रहिस। काकी तेत रहेत का हो? बांधे रहिस। सब बांधे रहिस हे। हाँ। सबरी पूछ परिस, "ए भेड़ बकरी ल काबर बांधे हो?" "बेटी, तोर बरतिया आही तेकर स्वागत करना हे।" माता सबरी कथे, "एक के सुख बर अतका झन के जीव जाय, ऐसे बर को क्या बरूं, जो जीते जीत मर जाए। अरे ऐसे बर को मैं बरूं, मेरा सुहाग अमर होई जाए, मेरा सुहाग अमर होई जाए। शादी ल छोड़ के चल दिस काकी, ओ सबरी ए। मतंग ऋषि के आश्रम में रच के ऋषि के सेवा करे बेटी। मतंग ऋषि किथे, बेटी सबरी, ते मोर बहुत सेवा करे हस, ये आश्रम ल छोड़ के जात हंव, निष्ठापूर्वक ते हा भगवान के नाम लेवत रहिबे। बेटी हो, माता सबरी हे तेन हा किहिस, त कोन मिलही महाराज? कथे, तोला एक दिन भगवान मिलही, भगवान मिलही, भगवान मिलही, भगवान मिलही। माता सबरी हर रोज के फूल दसाय, बोइर ल टोरे, नइ आवय बहिनी, तहन सबो ल घुरुवा म फेर फेंकय। फेर टोरे, फेर फेंकय, फेर टोरे, फेर फेंकय। भगवान अइस राम लक्ष्मण माता सीता ल खोजत नहीं दीदी। डोकरी देख डरिस, अरे बाप रे, भगवान आवत हे, अंगरी ल धरे धरे लावत हे, अंगरी ल धरे धरे लावत हे। गद्दा दसाय रिहिस तेमा नइ बइठारिस, घुरुवा म बइठावत हे। घुरुवा म बइठावत हे काकी। लक्ष्मण कथे, भैया, भैया, घुरुवा म बइठे हस। भगवान कथे, घुरुवा नो हे, ए प्रेम ए, ए प्रेम ए, ए प्रेम ए, ए प्रेम ए, अउ प्रेम में बइठे। आँखी ले आंसू ढारे हे। माता सबरी ह भगवान ला देख के रोवत हे, प्रभु, आज मोर गुरु जी के बात ह सच होगे भगवान। काबर समाय रे मोर बैरी नैना। आँख ले आंसू डारे हे बेटी, झूलत रहिथे तोरे चेहरा, यही हृदय के ऐना मा, काबर समाय रे मोर बैरी नैना, काबर समाय रे मोर बैरी नैना। गुनत रहिथंव तोरे चेहरा, ये हृदय के ऐना, काबर समाय रे मोर बैरी नैना। माता सबरी भगवान को निहारने लगे, प्रभु। जय हो। अपने अपन मोला आथे, सुरता म तोर रोवासी आथे। जरा प्रेम लगा के देखो बहिनी। अपने अपन मोला हंसी आथे, सुरता म तोर रोवासी आथे। का जादू डारे रे टोनहा तैं, ये पिंजरा के मैना, काबर समाय रे मोर, काबर समाय रे मोर बैरी नैना। एक बात बोलूं माताओं, आप रामचरित मानस पूरा खोल के देख लेना बेटी, कहीं पर गे हे भगवान ह तो ओकर पहिली आरती पूजा होय हे, ओकर सम्मान होय हे, पर माता सबरी करा गे हे ना, त पहिली ओला खाय बर पूछे हे। पहिली खाय बर दे हे, तब ओकर आरती करे हे। माँ ए, अब माँ करा जाबे ना, त बेटा ला पहिली खाय बर पूछथे। आपो मन दाई अव बेटी, आपो मन माय अव, कोनो तोर बेटा आही त पहिली ओकर स्वागत करथस कि पूछथस, "खा डरे पप्पू, खाना खाबे बेटा?" भाव देखो, कितना भाव हे बेटी। रामचरित मानस में सबरी एक माँ हे। अब माँ करा गइस ना, त कोई कोई किथे जूठा बोइर खवइस के, कंद मूल फल सुरस अति। कंद, जेन ह हमन ह कांदा कथन, जे जर में रथे, मूल याने अंकुरित, फल याने जे पेड़ में फरे रथे, ये तीन चीज ला ला के भगवान ला खवावत हे। कोनो कोनो किस सबरी डोकरी ह बोइर ला खवइस, जूठा कर करके खवइस किहिन, किहिन नहीं बेटी, किस न दाई, जूठा करके खवइस कि। अच्छा, तुमन ला एक बात ला पूछथंव, तुंहर लइका ला खवाए के पहिली भात ला खा के देखथस कि नहीं? लइका ला खवाए के पहिली भात ला खा के देखथस कि नहीं काकी? काबर देखथस? पहिली ते काबर चीखथस तेला बताव। देखो, कई झन मन कथे भात जूठा, जूठा नहीं। मैं तो कसम से कहिथंव बेटी, माँ के मुंह के नेवाला अगर बेटा ला पड़ जाए तो अमृत से कम नहीं, अमृत से कम नहीं, अमृत से कम नहीं। आप मन काबर खा के देखथा तेला बताव। भात अउ साग ला सान के खाई, पहिली कौरा कोन खाथे? अच्छा, लइका ल बइठारे रथे कैमरा वाला, हाँ। लइका ल बइठारे रथे, दाई मन खवाए के बेर देखबे, काकर मुंह खुले रहिथे। वाह, एती देखना। त लइका खाही कि ओकर दाई ह? एती ल देखना, यहाँ उमर में अंते तंते ल देखथा। का तो रोगहा भैंसा मुहिच ल खात के। जय। एती बोल बेटा तो। अच्छा दाई हो, आप मन मुंह काकर खुले रथे, लइका खुलथे कि दाई के? एती ल देखना। लइका खाही, ओकर दाई खाही। दाई एकर सेती खा के देखथे, कहीं मोर लइका ला चुच्चुर न लगे, मोर लइका ला काड़ा न लगे, मोर लइका ला कसू न लगे। एकर सेती माँ स्वयं जूठा करथे, कहीं मोर बेटा ला स्वादिष्ट व्यंजन के सिवाय कुछ और न मिले। ए भाव रिहिसे भाई माता सबरी। माता सबरी कथे, प्रभु, अजब हैरान हूँ भगवन, तुम्हें क्या खिलाऊं मैं, अजब हैरान हूँ भगवन, तुम्हें क्या खिलाऊं मैं, नहीं कोई वस्तु जिसे सेवा में लाऊं मैं, लगाना भोग है भगवन, ये तो एक अपमान करना, खिलाता है जो इस जगत को, उसे क्या खिलाऊं मैं, उसे क्या खिलाऊं मैं, उसे क्या खिलाऊं? कौन कहता है भगवान खाते नहीं? अरे सबरी की तरह खिलाते नहीं। कौन कहता है भगवान आते नहीं? अरे द्रौपदी की तरह चिल्लाते नहीं। एक आध बेर द्रौपदी कस चिल्लाए हच वो? कइसे दादा? भगवान भाव के भूखे हे बेटी, हैं? आगे सबरी के घर में अउ प्रेम से बखान बखान के खाथे। हाँ। अउ एक ठन बात बोलत हंव बेटा हो, अगर माँ रांधे रथे ना, दाई रांधे रहिथे, त बिल्कुल मत, अगर थोड़ा बहुत गड़बड़ भी हे ना, ओला बखान के खाना चाही। हाँ। भले दाई जगम बाई कोनो रांधे हे ना, त एक बेर गुर्री गुर्री देख ले। काबर दाई अउ बाई में बड़ अंतर हे वो। हाँ। बाई ह ना अउ दाई में बड़ अंतर हे। दाई ह लइका ल खवा के खाथे, अउ बाई ह खा के खवाथे। अउ बड़ अक्कल एकर मन के कसम से, हाँ, भारी झूठ तको बोल देथे। खाए हच वो? नहीं खाए हंव मैं, कहाँ खाए हंव? त वो त लइका के बाँचे ल वो अंदर कर डरे। नहीं ददा, लइका ल खवाए बर रही, यहाँ कर निकाल दिही। एक कौरा, दू कौरा खाही, लइका एती तेती मुँह करही, उठ रोगहा। तन अपन भीतर कर डरे। बोल सियावर रामचंद्र की। हैं? त समय के अनुसार बोले लगथे बहिनी, ये आधा घंटा निकल गे। आधा घंटा हो, तन हमर हो गे। नंगा बूढ़ा बैठी। हैं? चल, एक ठन भजन गा के हम इच्छा में थोरे बोम्बियाबो। एहू मन तो पैसा मांगथे भाई। गुरु मन चलन दे के का दू भजन। काबर भाते भात ले थोरे खाबे हो, साग उग रहिथे त गट ले लीलाथे। जय हो। त संगीत ह साग हे, अउ कथा ह, त भात ला ज्यादा खाए करो। ज्यादा साग खाबे त गैस होथे। सियावर रामचंद्र की जय। हर हर महादेव। हाथे भर ला टांग दे कर मौसी। हाँ, तोर काय बिगाड़े हो, लाली लुगरा को ई जगह बैठे। एक कनी हाथ ल नहीं टांगत। राधे राधे। श्री शिवाय नमस्तुभ्यम। हर हर महादेव। लेखक पाँव ऐसे रखो निशान बन जाए। निशान बन जाए। काम ऐसे करो पहचान बन जाए। पहचान बन जाए। अपन लिए सब जीथव। हो। राम के लिए जी के देख, तोर जीना ए दुनिया में एक मिसाल बन जाए, मिसाल बन जाए, मिसाल बन जाए। त कोन कोन राम बर जियत हे बताव तो। कहाँ राम बर जियत हे वो? सब कामेच काम ता। सब मनखे ह काम बर जियत हे, राम बर नहीं जियत दादा। कोनो ल पूछबे कहाँ गे रहे जी? काम में। कहाँ ले आवत हस गो? काम ले। काली कहाँ जाबे? काम में। हाँ, राम के गोठ नहीं चले, काम के हे। ओ काम के आक मात्रा ल निकाल, ओला कम कर। कैसे काका? काम के आक मात्रा ल निकाल, ओला कम कर, त हमन ओ मात्रा ल पीछू म लगाथन, कमा कमा। हाँ, अच्छा हे, हाँ, अच्छा हे। हाँ, अच्छा हे। कैसे मंगलू? सबके घर में मोबाइल हे। उहू म कामेच के चर्चा। हाँ, पूरा रिश्ता नाता परिवार में गोठियाथे। का गोठियाथे कका? घर में नाने नाने बाल गोपाल कैसन हे? का करथे, समधी मन के हाल कैसन हे? तिली राहेर तिवरा पाती कैसन हे? बेटी दमांद हमर नाती कैसन हे? चना गहूं उरिद मूंग मसूर कैसन हे? कुकुर कस खांसथे नोनी के ससुर कैसन हे? खीरा जोंधरी बारी म बांस कैसन हे? अड़बड़ हे जरबौती नोनी के सास कैसन हे? तुंहर घर छेरी पठरू गरवा कैसन हे? सूत उठ के पीटे ओकर देवर भड़वा कैसन हे? भाई कैसन हे अउ ददा दाई कैसन हे? रायपुर में रहिथे बहू बेटा कमाई कैसन हे? मीठ मीठ बंगला कपरी के पान कैसन हे? कटवा काटे ल तुंहर खेत के धान कैसन हे? बस इही ल पूछे सब। पर कोनो काबर नहीं पूछे कका? कोनो काबर नहीं पूछे तोर मा ज्ञान कैसन हे? प्रभु के चरण मा तोर ध्यान कैसन हे? तोर ध्यान कैसन हे? तोर ध्यान कैसन हे? का बोली बोले? का बोली बोले रे सुआ? आवा बहुत पुराना भजन ला खंझेरी तमुरा म लेगबो चल। माया के पिंजरा ले का बोली बोले। जय हो। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। माया के पिंजरा ले का बोली बोले, बोली बोले, बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले गा। माया के पिंजरा ले का बोली बोले, बोली बोले, बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले। सरवर हे सुन्ना, कोयली बिना अमरैया गा, कोयली बिना अमरैया। हंस बिना सरवर हे सुन्ना, कोयली बिना अमरैया गे, कोयली बिना अमरैया। हंस बिना सरवर हे सुन्ना, कोयली बिना अमरैया गा, कोयली बिना अमरैया। हंस बिना सरवर हे सुन्ना, कोयली बिना अमरैया गा, कोयली बिना अमरैया। राम बिना अयोध्या सुन्ना, राम बिना अयोध्या सुन्ना, सिया बिना दासैया गा, का बोले बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। हरी। मोर मोर तैं कहिके मर गे, प्राण बसे हे धन मा जी, प्राण बसे हे धन मा। मोर मोर कहिके तैं मर गे, प्राण बसे हे धन मा गा, प्राण बसे हे धन मा। मोर मोर तैं कहिके मर गे, प्राण बसे हे धन मा जी, प्राण बसे हे धन मा। मोर मोर कहिके तैं मर गे, प्राण बसे हे धन मा गा, प्राण बसे हे धन मा। दुनिया देखत रहिगे भैया, दुनिया देखत रहिगे संगी, होरी जरे सावन मा गा, का बोले बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। हरी। पत्थर चुन के महल बनावे, लोग कहे घर मेरा गा, लोग कहे घर मेरा। पत्थर चुन के महल बनावे, लोग कहे घर मेरा जी, लोग कहे घर मेरा। पत्थर चुन के महल बनावे, लोग कहे घर मेरा गा, लोग कहे घर मेरा। पत्थर चुन के महल बनावे, लोग कहे घर मेरा गा, लोग कहे घर मेरा। ना घर तेरा, ना घर मेरा, ना घर तेरा, ना घर मेरा, पंछी करे बसेरा गा, का बोले बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। माया के पिंजरा ले का बोली बोले, बोली बोले, बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले गा। माया के पिंजरा ले का बोली बोले, बोली बोले, बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले गा। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। दाई हो, एला कथे प्रेम। जब प्रेम हो गे ना, त हनुमान जी महाराज से सबरी त नहीं, अंगूर निकल गे। एला कथे प्रेम, एला कथे मया। अब प्रेम से खाबे ना बेटी, ते मिठाथे। दे दादा, कइसे मिठाही नहीं, प्रसाद ह मिठाथे जी। माता सबरी ह भगवान ला दे हे तेन ह भोजन नो हे, प्रसाद हे। काहे बेटी, एती ल देख ना, प्रसाद हे। हाँ। जय जय श्री राम। काबर भगवान ला जे भोग लगथे ना बेटी, वो भोजन नहीं, वो प्रसाद होथे, प्रसाद होथे। अउ प्रसाद ह बड़ सुहाथे। अउ कब सुहाथे? प्रेम से खाबे त। कई झन मन नहीं किथे, "ए, अच्छा नहीं लागत हे, बने नहीं रांधे आज।" अरे प्रेम से खान बेटा, कसम से भाई, हमन प्रेम से खान न रे गुड्डू, त हमर जमाना में पिकरी तको सुहाय। कसही सुहाय भाई, हमर दाई ददा करा पैसा नहीं रही। प्रेम रहिसे, अंगाकर रोटी सुहाय, मिर्चा के चटनी सुहाय। काबर सुहाय बेटी? प्रेम से खाय। प्रेम से खाबे बहिनी, सब मिठाथे यार। अउ तोर करा प्रेम नहीं हे ना, त तोल पनीर ह तको नहीं सुहाय। हमर ददा मन, पुरखा मन बइठे दाई पूछ ले, पहिली के मांदी में सुकसा भाजी ह सुहाय। रामायण में जान भाई, त हमन ल तिवरा उरिद दार, वो 15 घर के चढ़े ह सुहाय। काबर सुहाय? प्रेम से खान अउ प्रेम से गान। बखान बखान के खा। ककरो घर दाई पोरसे हे भाई, कतका मेहनत में पहिली के मन चूल्हा चाकी ओ बहू ओ, अब भलाक ले गैस ला बारथा ते कहाँ ल मिठाही। रसोई में रांधय, रसोई में कइसे बहिनी? अउ रसोई में रांधय, फूंक फूंक के आगी ल सुलगाय, अउ फूंक फूंक के आगी सुलगाय, त आंखी के आंसू निकल निकल के रांधय, प्रेम से रांधय भाई। तेहा ना भात साग, अरे अलवा जलवा भाजी तको सुहाय, अलवा जलवा भाजी तको सुहाय, प्रेम से। वइसने प्रेम से बइठ के खान भी जी, हैं? अउ दाई ह पोरसे ल बइठे ना भाई, याद करो, कभी माँ अगर पोरसत हे, त दाई के पोरसे अउ बादर के बरसे किथे। हैं? कइसे बेटी हो? दाई के पोरसे, बादर के बरसे। बादर बरसही न जी, त छकल बकल हो जाथे खेत ह। दाई पोरसही न, त सब ला दे दिही, पूछ न दीदी। जतका साग भात हे, ते ला कुला दिही। भाई नहीं दे भाई। आधा को तुम खाओ, आधा को हम खाएंगे, मरने जीने के साथी हैं किथे। हैं? हाँ। भैया तहूँ आएस गो। दुरिहा ल चिन्ह डरे मोर 500 बाँच। सियावर राम। देव जी भैया नो हे जी, हमारे प्रिय विधायक नहीं है तो हमारा मरने दम तक ये विधायक है। सियावर रामचंद्र की जय। नहीं, जो आते हैं जाते हैं प्रेम बांटते, वही तो विधायक है जी। बोल सियावर। हम देव जी भैया बर एक बार जोरदार ताली बजाबे। अब बड़ दिन में भेंटे हों गो। बइठा, बइठा। चलो, बाकी मन तको बइठा भैया, 200-200 चढ़ा दूँ। सियावर रामचंद्र की। हैं? त प्रेम में खाबे ते सुहाथे बेटी, है नी? दाई के पोरसे त बादर के बरसे। हाँ। माँ पोरसही नहीं, सब ला दे दिही। ओती ल काय देखथा, मोला देखा नु। है नी? माँ पोरसथे सब ला उलद दिही बेटी, एल खा। तोर बर रखे दाई की रांध लूँ ना रे रोगहा। ये हरे माँ, हाँ। माँ ह पोरसे हे, अतका कन कंदमूल ल जतका टोरे रहे, ततका ल दे दिस ले बता। त दाई ह खवावत न बेटा, ततका बेर आदमी ल ना प्रेम से खाना चाहिए। हाँ। अब प्रेम से खाबे न बेटी, तब भगवान ह तको राजी रहिथे। अउ जेकर घर प्रेम नहीं हे, तेकर घर भगवान तको राजी नहीं। भगवान ह दुर्योधन घर खइस होते त रहेच का? कइसे? ले न बता न, ती बता न। हैं? हाँ? वहां तक भगवान ला कहा, "चलो ना हमारे घर, भानुमति ऐसे खाना बनाएंगे, ते तोर ददा परिया नहीं खाए होबे। ऐसा ऐसा HMT चाउर बनवाऊंगा," ऐसे कहा था। भगवान कथे, गरीब के सरना ल खा लूं रे बेवकूफ। फेर तोर घर के HMT नइ खांव रे दुर्योधन, काबर भाव नइ हे। मान ले बहिनी, अभी हमन आए हन, कहाँ आए हन? तेंदुआ, हे नहीं? अब गुरुजी विश्लेषण कर डरे हे तेंदुआ के, मैं ज्यादा विश्लेषण नइ करंव। तेंदुआ के पावन माटी म आए हन, आएन ततका बेर ले लइका मन चाय पी लेन गो, पानी पी लेन गो, खा लेन गो, हैं? एक झन भाई ह, नाम नइ जानंव, चल ना हलवा बनाए हन, हलवा जलवा, हैं? नहीं जी, खा ले किहिस नहीं, ई भाई, चलन खाहू। हैं? देख, चलन खाहू, त ए भाव अलग हे बेटी, हैं? अब प्रेम से बोलबे ना, त भूख नइ लागत रही, तेहू गप गप झेल दिही। अउ जोर से चिल्लाबे त, भइगे यार, गैस होगे, तइसे लागथे। प्रेम नहीं, प्रेम नहीं बेटी, प्रेम से। मैं कसम से रामचरित मानस ये संकेत देथे मोर दुलौरिन दाई दीदी हो, अगर हम प्रेम से खाबो त भाजी भी सुहाही, भाजी भी सुहाही, भाजी भी सुहाही, भाजी भी सुहाही। अब प्रेम नहीं हे त तोला सुहाय के जरूरत नहीं हे। कइसे दीदी? हैं? अब कहीं चीज ह सुहाही? प्रेम से खा। हैं? कतका आगी ल फूंक फूंक के रांधय, अउ ओ जगह बोलबे त रंधइया ल कतका लागथे ले बता। हैं? तुही मन ला पूछथंव भाई, पी पुआ खाथव ते मन ला। अब आके बहिनी मन ला लड़ेरत रथव। हम कंपनी से आ गए हैं, करिया गए हैं। वो बिचारी मन जानथे कतका फूंक फूंक के रांधथे। कइसे बेटी? हैं? दाई कइसे रांधथे? प्रेम से खा। हैं? अइसे झन बोल जेकर से ओकर आत्मा ल दुखा जाय। प्रेम से, हाँ, प्रेम से भोजन कर भाई, तेह अंग लगथे। अब प्रेम से भोजन नइ करबे नहीं जी, त अंग नइ लगे। कई झन मन किथे, जादा खाबे जादा ताकत, नहीं, प्रेम से खा, त तोला एक मुठा भोजन ह तको अंग लगही, अंग लगही, अंग लगही। अब प्रेम से नहीं हे, त काही चीज अंग लगने वाला नहीं हे, है न? वही प्रेम से बखान बखान के खात। दाई, कति कहाँ टोरे हस? कोन जगह टोरे हस? अड़का सुंदर नहीं मिठावत हे। अब अच्छा, एक ठन बात पूछत हंव मोर दुलौरिन दाई हो, कोन जगह मिठाय हे वर्णन आहे? माता सबरी के बोइर के बड़ई कब करिस वो? 14 साल ले भगवान जब वापस गिस, त सब घर नेवता, जइसे 22 तारीख के घरो घर नेवता रहिस नहीं, हमर गांव में पूरा भंडारा खोल दे रहिस। हम जिनगी में नहीं जानन भाई, अतका भंडारा गांव भर के हा, लइका तक नहीं छूटे, वो खटिया में लेगे रहा एक झन डोकरी ल, चल खाबे की। नेवता देथव कि नहीं? हैं? 14 साल ले वापस आए हे अउ नेवता दीस बेटी, एती ल देख। त सब घर नेवता खइस कोन ह? राम, लक्ष्मण, सीता। अउ संग में भरत शत्रुघ्न तको जाय हो, है नी? जइसे खाय ल बलाथे त पूछ ना, सगा मन हमर घर खाही कहिबे, दू झन घर के चली देथे। हमन बाबू पीला मन ओतका नइ अन भई, एकर मन के बात हे बोलत। दू झन चल दी, समधिन करा अपने चल दी। खाय बर तो अव्वल नंबर हे मन, कसम से बोलो। हैं? त सब घर लाइन से, लाइन से खात हे, लाइन से खात बेटी, लाइन से। आखिरी माई नेवता माता कौशल्या घर। माई नेवता बा, माता कौशल्या घर माई नेवता परिस। अब माई नेवता में खाइस, दाई ह प्रेम से भोजन बनइस। कैकई सुमित्रा सब घर के बाद माई नेवता। बोलो कौशल्या मैया की जय। छत्तीसगढ़ के महतारी की जय। हाँ, आखिरी माई नेवता त काकरो होवय, दाई खवाथे ना, त उही जगह बइठे रहिथे, पूछ लेबे। मोर बेटा ल मांगे ल मत पड़े। अब भोजन देवइया उही हरे बेटी, खवइया ल मांगे ल मत पड़े, उही जगह बइठे रह, हेर हेर के देते रह। त तुमन वइसना कहाँ करथो? इहाँ दे दे हे, डोकरा ल खाय बर दे दे हे, अपन ह प्रतिज्ञा देख। देनदार वो, रुक ना, एक भाग बाँचे, साथिया साथ निभाएंगे। त टीबी निभाही कि डोकरा निभाही कि तो हमें बता। हैं? कइसे बेटी? खवइया ला मांगे ल मत पड़े वो, तइसने दे करो बेटी। माता कौशल्या देते जाथे, भगवान खाते जाथे, त माता कौशल्या कहिस, देखो भाव, राम, एक बात पूछंव बेटा। पूछ ना माँ। का बात हे? त हमर अयोध्यापुरी में सब घर भोजन करे बेटा, त काकर घर के भोजन ज्यादा स्वादिष्ट रहिस? देख, कहाँ के भोजन आप ला ज्यादा स्वादिष्ट रहिस हे? कहाँ का मिठाइस हे? कहाँ का सुहाइस हे? सुन दीदी, हैं? त साहूपारा के सुहाइस गा? केवट मन घर के, भीमर पारा, वर्मा पारा, पटेल मन घर, कैकई घर नहीं, सुमित्रा घर नहीं, अब मैं रांधे तेन नहीं, त काकर घर के मिठाइस? रामचरित मानस में लिखे मोर दाई हो, जौन माता सबरी के बोइर मिठाइस, ततका काकरो नहीं मिठाइस, काकरो नहीं मिठाइस, काकरो नहीं मिठाइस। काबर? वो दिन प्रेम रहिस हे, अउ एती हमन खवावत हन। प्रदर्शन, हम देखो ये आइटम परोसे हैं, हम ऐसे खवा रहे हैं। भगवान खाही रमसिल्ला? अगर प्रेम हो तो खिचड़ी ला भी माँ कर्मा के हाथ से जगन्नाथ प्रेम से स्वीकार करिस, प्रेम से स्वीकार करिस, प्रेम से स्वीकार करिस। वो डोकरी ल जगन्नाथ ले खेदय पंडा मन, हाय पंडा, चारों मुड़ा गड़ियाय झंडा। तेन मन खेदय, हाँ, चल डोकरी कहिके। अब प्रेम से माता कर्मा चिल्लइस, मोर करा कुछ नहीं है जगन्नाथ, ये खिचड़ी रांधे हंव प्रभु, आके भोजन पा ले स्वामी। जगन्नाथ आके माता कर्मा के हाथ से प्रेम से खिचड़ी पाहे, प्रेम से खिचड़ी पाहे, प्रेम से खिचड़ी पाहे। तो होना चाहिए बेटी प्रेम। अब प्रेम हे तभे भगवान हे, तर नियम। प्रेम के आगे भगवान अधीन हे। प्रेम से खवा, अब प्रेम से कभी भी कोनो ल कहीं मत बोल। हाँ, हमन एक घर खाय ल गे रहेन, काकी बात बट गे। हमन एक घर खाय ल गे रहेन, अब पांचों झन बइठे हन, सबो झन। अउ दाई एकदम पोरस पोरस के देवत हे, वो पापड़ ल पोरसे ल भुला गे रहय वो। देख, पापड़ ल पोरसे ल भुला गे रहे, एकदम यहाँ चकर चकर लाल लाल साहू समाज के। हे वाला वा, हमार हाथ ले इज्जत पापड़ हे, भले ले इज्जत हे, फेर कोई इज्जत नहीं हे। नहीं का? नाम हे ले इज्जत, अउ कोनो नहीं हे इज्जत। हाँ, साहू समाज में, यो, बहुत चोकर, बड़े बड़े वर्मा, तुमन काय बनाहू, तुमन तो लिज्जत वाला हो, कोई इज्जत नहीं है। बोल सियावर रामचंद्र की जय। या लंबा, या चौड़ा न काकी। हाँ, डोकरी पोरसे ल भुला गे रहय भैया, मैं किथों पापड़ ल पोरसे ल भुला गे किहों त दुख होही। देख, पापड़ ल पोरसे ल भुला गे दाई किहों त दुख होही। मैं दाई ल केहें, दाई, काय तुंहर घर आत रहेन वो, ता अतेक लंबा सांप, अतेक लंबा सांप, कहाँ गा? दुआरी में। कतेक धूर रिहिस हे? पापड़ अतका धूर। कतेक धूर रिहिस हे? पापड़ अतका धूर। डोकरी, भुला गे रहेंव बेटा। दुख लागिस? हैं? भुला गे हच वो, अइसे कहिते त। इसलिए बेटी हो, कभी अपने माँ को प्रेम से बोलो तो माँ प्रेम से भोजन कराएगा, प्रेम से भोजन कराएगा। इसी तरह भगवान राम प्रेम से खाथे। हो पानी जोरी आगे भई ठाड़ी। प्रभु बिलोकि प्रीत अति बाढ़ी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। केहि विधि स्तुति करउँ तुम्हारी। अधम जाति मैं जड़ मति भारी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। के बाद पुनः चर्चा करबो। बोल सियावर रामचंद्र की। काबर 1.25 घंटा के समय हे, फेर अतिथि आय हमर भैया, ओकरो सम्मान करना हे। ऐ नहीं दीदी, अउ हमर एक ठन अउ मंच बाँचेच हे, काय करबे वो? हम ओकरे सेती ना, 1-1.5 घंटा वाला म नइ जाय ल धरन मौसी। हाँ, हम 3 घंटा, 4 घंटा वाला म जाथन प्राइवेट में, अउ वइसने हकन के गा बजा, वइसने बने धर के रेंग। वो 3-3, 4-4 हजार वसूलथे ते मोला अच्छा नइ लागे। लखन सिया रामचंद्र की जय। हाँ, हर हर भय ठाड़ी। भगवान के आगू म खड़ा होगे बेटी। प्रभु बिलोकि प्रीति अति बाढ़ी। भगवान ल जतके देखबे ना बेटी, ओतके प्रेम बाढ़थे। हाँ। देख तो, हम भगवान ल साक्षात देखत हन नहीं बेटी। हाँ? कतका प्रेम बाढ़त हे। हाँ? हाँ? ई आँखी म प्रेम बाढ़े बेटी। कइ विधि स्तुति करौं तुम्हारी, अधम जाति मैं जड़ मति भारी। माता सबरी कथे, प्रभु, मैं कोन विधि ले तोर पूजा करंव? ये दुनिया म कई ठन विधि हे। ईसाई भाई हा हालेलुया किथे, एहू एक विधि हे। मुसलमान भाई अल्लाहू अकबर अइसे किथे। सिख भाई वाहे गुरु, कबीरा मन साहेब, ये विधि आय नहीं हो। पर कोन सब ल उहीच ला याद करत हे, मैं कोन विधि से तोर पूजा करंव? मैं पूजा ही करके करंव कि झंडा म करंव कि अंडा म करंव? अलग-अलग देवता अलग-अलग पूजा करथे नहीं हो। मैं गांजा म करंव कि बाजा म करंव? कोन विधि से पूजा करंव प्रभु? मैं अधम जाति हंव। कथे बेटी, कोई आदमी जाति से बड़ा नहीं होवय, कर्म से बड़ा होता है, कर्म से बड़ा होता है, कर्म से बड़ा होता है। अरे लहू का रंग एक है, अमीर क्या गरीब क्या, बने हैं एक खाक से तो दूर क्या करीब क्या। अमीर हो तुम इसलिए कि हम गरीब बन गए, पहन के रेशमी लिबास तुम फकीर बन गए। इंसान हो इंसानियत में तो दूर क्या करीब क्या, लहू का रंग एक है, अमीर क्या गरीब क्या, अमीर क्या गरीब क्या। तेरा मेरा नाता अमीरी से नहीं है, न गरीबी से है, तेरा मेरा नाता माता भक्ति से है, भक्ति से है, भक्ति से है, भक्ति से है, हैं? ये तो सबरी प्रसंग हे बहिनी, ये तो अभी शुरू करे हंव वो। नवधा भक्ति के होवत ले 3 दिन बीत जाही। सियावर रामचंद्र की जय। राधे, पीला बत्ती जल गे हो, देख ले पिंवरा गे। बने करे संचालक भैया, पाँव परत हंव। अभी एक ठन अउ मंच अउ बाँचे हे। नहीं, बढ़िया लागिस तेंदुआ ह कसम से, पटेल भैया, इहें कोनो घर कुरिया ल दे देतिस ते रहि जातेंव तइसे लागत हे। इतना जोरदार हे नहीं, बहुत सुंदर। अब भैया बर बहुत दिन से देखे हंव, भैया बर भी एक बार जोरदार ताली हो जाए। हमर माई पहुना के रूप में आए। बोल सियावर रामचंद्र की जय। आखिरी भजन गा दूं।